जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कर्मठ सहयोग जुझारू बाड़े सबसे अच्छा, बाड़े सबसे अच्छा, बाड़े सबसे अच्छा। दिनेश कुमार साहनी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कर्मठ सहयोग जुझारू बाड़े सबसे अच्छा। भैया दिनेश के साथे बाड़े बच्चा बच्चा। सभे देखी विरोधी हक्का बाका बाड़े, सभे देखी विरोधी हक्का बाका बाड़े। जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम पंचायत चौपन की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अनाज ओसाता हुआ किसान छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आगे बढ़ाई विजय बनाई निमन बा इनके विचरवानु हो। ग्राम पंचायत चौपन की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ए चाची सुनी ए चाचा सुना ढाई दिन सर पे अचरवानु हो। सब फंड जनता में जाइनु हो, ये हो टाइम से वृद्धा पेंशन आइनु हो। इनके जानते पूरा इलाका बाटे, इनके जानते पूरा इलाका बाटे। जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम पंचायत चौपन की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अनाज बसाता हुआ किसान छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। क्षेत्र के विकास होई नली नाला पास होई बन जाई गौवा के रोटवानु हो। अनाज बसाता हुआ किसान छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ए भैया सुना ए भाभी सुनी दीह तो इन्हीं के ओटवानु हो। नेता न हवे ई बेटा बाड़े, ए हो जनता के ही तो चहेता बाड़े। सारा लोगवा के इहे समझावे के बा, सारा लोगवा के इहे समझावे के बा।